मन आय ला, त कोन जानी वही उमा ह। सब ला फंसाहूं तभे त मोर गति बनही ओ बेटी। हैं? उही मन मोर नचवाय कुदा हे ओ मालती। हैं? मत्ते बले। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों मालती निषाद, अउ आप सबके स्वागत है हमर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, आज हवे होली के दिन, त होली के आप सब्बो झन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। अउ अभी तो हमर मन के चलत हे, चलही अभी रंधई गढ़ई, अभी शुरू नहीं करे हवन। ए देखो, आज हमन हा का का बनाबो? भजिया बस बनाबो का माँ? ज्यादा चीज नहीं बनाना। आई का, काकर बाल्टी? नहीं। ए देखो। भात। का देवव? आज के दिन भात नहीं खाए, आज के दिन भात नहीं खाते। मम्मा, धनैया, आई, धी लगा के टोर, आई। आज का हरे नोनी? का हरे आज? का हरे वो? हैप्पी होली हरे या? आई, कैसे करथे होली में? होली में कैसे करथे? फुग्गा मन में मारथे या? कोन हा? भाई हा। भाई हा, हाँ। तोला मारिस का नोनी? कोन ला मारत रहिसे? कोन ला मारत रहिसे? आई? चुचरू भाई ल मारत रहिसे? हाँ, शेर बन गे। डरवा दे बेटी, ले संगवारी मन ला डरवा। हाँ, आँखी हे ओकर। सादा वाला शेर। भैया मन आही त डरवाबे। त संगवारी हो, देखो, ए अभी हमन हा, ए दे, बेसन रोटी, बस हमन हा ज्यादा नहीं, ज्यादा कुछ नहीं रांधन ए साल। हर साल ना पहिली हमर बबा रहाय ना, त होली तिहार बर कइसे करन, दिखाबो ना। होली तिहार बर रात कन ना कपाट बेल दे के अइरसा रांधन संगवारी हो। जब बबा ह बने रहाय ना, त अइरसा ओकर फेवरेट रहाय। त आज के दिन बबा ल बहुत मिस करथन हमन ह, काबर कि ना आज के दिन वो देखे के लायक रहाय, टन रहाय अउ मस्त रूमझूम रूमझूम रहाय, अउ एक नंबर ओकर गोठ चले आज के दिन, अउ मस्त जल्दी से। मतलब एकदम मजा आवे रहाय त। तो बबा ल बहुत मिस करत हन हमन ह। अउ ये दे देखो, ये दे, ये भी का करन हन? एहे सोहारी अउ एहे बस रांधबो का? भजिया। भजिया अउ बरा। सोहारी, भजिया अउ बरा। अभी भाभी ह तैयारी करत हे, हे के? का हरे? सोहारी हरे का? पतला रोटी कहूँ का भुनू आ। नहीं, सोहारी हरे। भुनू फरमाइश पतला रोटी। कोन खाथे आज के दिन पतला रोटी? अउ हाँ, आज के दिन हमन ह ना गहूं के रोट खाथन। हाँ, संगवारी हो, देखो, ये दे, अभी हमन भजिया रांधे के चालू कर डरेन। अउ मस्त आज के दिन ना बस रंधई खवई ताय संगवारी हो, का है ना, ओकर बाद रंधई खवई के बाद थोड़ा बहुत होली खेलई रहिथे। तो चलो, बने रहू। दे माँ ह एती बरा के तैयारी करत हे, भाभी ह सोहारी के तैयारी करत हे, भुनू एती बैठे हे अउ मोर चलत हे भजिया रंधई। चल तो भुनू। देखो, मस्त प्याज भाजी डालेन संगवारी हो। संगवारी हो, देख सकत हो, एक गोरसी में अभी हमर घर चुरत हवय गेहूं के रोट। सब घर अभी गेहूं के रोट खात होहू ना, ए दे तो ज्यादा जर गे हवय, बने जर गे माँ, निकाल ना वो। ए देखो, ए हरे गेहूं के रोट, एला ना दूध में साने हे गेहूं पिसान के, गेहूं यानी जो नया गेहूं रथे ओकर। का चपकत हस गुनगुन? का हरे? पूड़ी रोटी हरे? आई, ते सुबह मांगथस का नोनी सोहारी बरा दे कहिके? हाँ? ते मांगथस ना? अउ तोर बुग्गी ल कोन बनाहे बेटी? रोशन भैया हो? होटल, होटल में। गोठियाना बेटी, गोठियाना रे दादा सर रे। काली होटल में भजिया। हाँ जी। चलो, गुलाल लगा। दुल्हिन। वीडियो के खुश रे। चल ना, उठ ना। हैं? कहाँ हे? चल, चेचकारा निकालबो। तिहार, तिहार घलो जैसे नहीं लागे संगवारी। ते निकलतेच नहीं हस, त काला तिहार असन लागे। ये सुकून बचपन में मिले, वो सुकून अब कहाँ मिलथे? अगले साल खेलबे का गोदावरी संग होली? हाँ। तेकर सेती सुते हस, कपार ला लगा ले हस। कहाँ हे? हैं? मत ते बड़े। उठो। उठो। संगवारी हो, भुनू देखो, कपाट बेड़ी ल देख खुसर गे हे दे। अउ हमन हा ए दे, हमर बाबा के में लगा डरे हन, हैप्पी होली बाबा, हैप्पी होली नाना। ए देखो, मालते बोले, ए, कहा हे हमर बाबा हर आहे त। मालते बोले, एला मैं अटैच कर दूँ संगवारी हो वाला वीडियो ला, है ना? अउ त ए दे संगवारी हो, हाँ, त संगवारी हो, अभी बज गे दोपहर के, के बज गे माँ? 3, 3:30 बज गे। अउ सब एकदम सुन्ना सुन्ना हवय। हैप्पी होली, बिल्कुल हैप्पी होली असन नहीं लगत हे, सैड होली टाइप लगत हे, एकदम उदास उदास, काबर कि ना एकदम घाम हे, करहच टाइप के। हा दे, ए दे, देखो अभी जुआ हे रही, जुआ होली वाला चलत हे। का का रोटी रांधे संगवारी हो? बताहू कमेंट करके। ये हमन नहीं रांधे हन का। कते जेल, कते रेल, कते माफिया। कते जेल, कते रेल, कते माफिया। संगवारी हो, गुनगुन नोनी ह ना एकदम डर गे रिहिस हवे, सब काला काला लगावत हे कहिके, अउ एकदम कोई भी लगावे ना गुलाल ला तो बहुत ज्यादा रोए बर धर लेवय। देख सकत हो, एदे एकदम डर गे रिहिस, मन काला काला मोर ऊपर बोथत हे कहिके। त संगवारी हो, ये साल के हमर होली भी बहुत अच्छा रहिस हे, हर साल जैसे। लेकिन पहली का होय कि ना, जब संगवारी मन रहय ना सब झन ह, तो सब झन एक जगह इकट्ठा होके पूरा सब कोई बहुत अच्छा से मनावन। तो कुछ कुछ चीज मोला मतलब बहुत ज्यादा याद आत रहिस हे पुराना जो समय हे। अब पुराना समय ला तो वापस नहीं ला सकन संगवारी हो, तो जे हे वो में खुश रहना हे। तो बहुत एंजॉय भी करे हन हमन पूरा पारा परोस के सब्बो झन। अभी हमन नाचत हन छोटे मोटे रुखवा कदम के, भुइयां लहसे जाय, भुइयां लहसे जाय, ऊपर म बैठे कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। तो आप मन ह होली ला कैसे माने हो, तेला बताओ कमेंट करके। हमन तो बहुत अच्छा से माने हन, पूरा परिवार परिवार मिलके, है ना। संगवारी हो, एकर पड़ोसिन मौसी ह नमन के में पूरा गुलाल लगावत हे, काबर कि एमन हरे नाती के जा लाग है ना, नमन ला नाती मानही। तो नाती अउ बूढ़ी के चलत हवे, एकदम मस्त एंजॉय करेन संगवारी हो, है ना। अउ नमन है ना, जतना बेर के सुत के उठे रहिस, ओतका बेर के खाली पानीच खेलई बुता चलत रहिस हे। अभी ना लगभग एहा एकर छठवां सातवां कपड़ा होही, है ना। बहुत उतलाइन करे संगवारी हो, आज दिन भर पानी के। लइका रबे ना तो उत्साह कुछ अलग ही रहिथे, जैसे जैसे बड़े बाढ़त जाबे ना तो खेले के इच्छा कम हो जाथे। अब एकर पड़ोसिन मौसी ह, पड़ोसिन भाभी ह नाचत हवे, ये गोरी वो गोरी वो, गोरी वो गोरी वो, मया मोला तोर से भारी लागे, लागे, लागे। ये छैल छबीला रे, सुंदर रंग रंगीला रे, मोर कर मार गारी खाबे, खाबे, खाबे। त आप मन तो जानत हो ना, कॉपीराइट आ जाथे, तेकर सेती मैं हा एला म्यूट कर दे हूँ। देखो पड़ोसिन भाभी मस्त नाचत, ये छैल छबीला रे, सुंदर रंग रंगीला रे, मोर कर मार गारी खाबे, खाबे, खाबे। के लिए। काकर घर या? हम देखे हैं। कहाँ है? काकर घर ही सहेलिया घर ही से वही। चल दी। संगवारी हो, त अभी लागत हे होली बरोबर एकदम सुन्ना सुन्ना हो गे ना, त अभी बढ़िया लागत हे, एक नंबर हे अभी। रुतो, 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 रुतो। चल लगा, चल लगा, लगा रे, लगा रे। चलो नाचो, चलो नाचो। ई बेटी, मोला हाँसी, हाँ, मजाक भर आथे वो बेटी। हाँ, तभी मजाक कर आज रहे। होली नाच दे वो बेटी, मोर माड़ी ह फूट गे वो बेटी। कहाँ फूट गया? ये दिया, करिया हो गई। हाँ, वाह, मेरी कैसे हो गया? से मलहन। अब ये जैसा लगा ही, ये दे है, काला है, पता नहीं। जोर से। ऐ देसी लगा ही जैसन बेटी, अउ दवा खोल दी ही रुखमनी। तीनों चारों झन के नाम ला भर देथव वो बेटी मालती। हौ। अब बीमार कोई सुते हे बैगिन हा। अब वो बैगा नहीं जानत हो बेटी, वो जानही कहाने ढूंढा कौन सो। खोदही। हैं, भैया धुर्रा खेदी मोर। त हमन जाबो मनाए ला। मनाए ला। त कोन जानी वही हूँ माँ हा। सब ला फंसाहूँ तभे त मोर गति बनही वो बेटी। हैं? उही मन मोर नचवाए कुदा हे वो मालती। हैं? अउ वो मोर चाउर ला नी मांगे ना, नन के धमेला मूल दे हे। अब कोन दे हे, अब कोन नहीं दे हे, मैं नहीं जाना वो बेटी। अब मोला सादा दे हे, प्लेन दे हे वो बेटी। कोन दे हे वो? रुखमनी दे हे लाल। फुलेसरी दे हे। संगवारी हो, ए ह मांगे ला आए हे, ए दे, बैगा वाला मांगे ला आथे, ते अउ इही डहान रख के हे। अउ देखी दी हे संतरा वाला ये दे हे। ओला मार मार के धज्जी उड़ात हे। अउ सब हो गए मोला टेंशन हो बेटी। अउ उमा दे हे मछली साग। त वो कैसे होही मोला बता। झारी वो रिजल्ट निकलही। त संगवारी हो, फाइनली अब हमन ह पूरा पारा पारा के खेल रहे होली। वैसे अब हर साल मैं अपन संगवारी मन कर जाओं खेले बर, लेकिन सब संगवारी तो अपन ससुराल चले गए, एक दू झन बस बचे हवे। तो ओती नइ गे हवों, ए साल पूरा अपन, एदे चाय बांटत हे बेटी, तो हमर पारा में आए हवे पूरा, सब पारा परोसिन मन के बैठे ना, तो अभी मैं हा चाय बनात हों, देख सकत हो। चाय सब झन बैठे ना, तो ओकर मन बर, खाना कोई नहीं खान कहाथे, तो ओकर से ओकर मन बर चाय बनात। अरे यार, चाय देथे ना बेटी, चाय देबो ना। मेहमान आथे त चाय देथे यार। चाय देथे बेटी। चाय। चला। चाय वाला, चाय वाला, चाय वाला। एक मसाला का, मसाला की। चाय वाले, चाय वाले, चाय वाले। मेरा को दो कप दे देना बेटा। ज्यादा नशा कर दी बल्कि। हाँ। काहे नशा करी? ऐसे हो जाएगी। कोई चीज नहीं।